पाकिस्तान में क़ौमी असेंबली जो मुद्दो पूरो थियण या उनखे टोड़ण बाद आइन जे आर्टिकल 224 तहत 2 खां 3 महीननि जे मुदे लाइ सदर निगरान हुकूमत जे क़याम जी मंज़ूरी ॾींदो आहे। हीअ निगरान हुकूमत नयूं चूंडूं कराइण जी ज़िम्मेवार ऐं नई हुकूमत जी जोड़जक ताईं मामले हलाइण जी मजाज़ हूंदी आहे। पाकिस्तान जी तारीख़ में 1990 खां हींअर ताईं निगरान हुकूमतूं ठही चुकियूं आहिनि ऐं अॼु 8हीं निगरान हुकूमत क़ाइमु थी आहे। सदर आरिफ अलवीअ पारां अॼु बलोचिस्तान अवामी पार्टी जे अॻूणे सेनेटर अनवारुल हक काकड़ खे पाकिस्तान जो 8हों निगरान वज़ीर आज़म मुक़ररु कयो वियो आहे। इन खां अॻु जस्टिस रिटायर्ड नासिरुल मलिक 1 जून खां 18 अगस्त 2018 ताईं मुल्क जो इंतज़ाम संभालींदड़ 7हों निगरान वज़ीर आज़म हो। संदसि वास्तो सवात जे शहर मेंगोरा सां हो ऐं हू मुख़्तलिफ़ उहिदनि बाद 2015 ताईं सुप्रीम कोर्ट जो जज रहियो। बलोचिस्तान जे ज़िले जाफ़राबाद सां वास्तो रखंदड़ मीर हज़ार ख़ान खोसो 25 मार्च 2013 में निगरान वज़ीर आज़म तौरु मुक़ररु कयो वियो। जॾहिं चूंडुनि में नवाज़ शरीफ़ 3हों वज़ीर आज़म बणियो त मीर हज़ार ख़ान खोसो जी निगरान हुकूमत जो मुद्दो ख़तमु थियो। मुल्क जे 5 निगरान वज़ीर आज़म मियां मोहम्मद सूमरे 16 नवंबर 2007 खां 27 मार्च 2018 ताईं ज़िम्मेवारियूं संभालियूं। मियां मोहम्मद सूमरो पेशे जे हवाले सां बैंकर हो ऐं सेनेट चेयरमैन बि रही चुको हो। मलिक मेराज ख़ालिद 6 नवंबर 1996 खां 17 फरवरी 1997 ताईं निगरान वज़ीर आज़म तौरु फ़र्ज़ निभाया। खेसि अॻूणे सदर फारूक अहमद ख़ान लिगारी तरफ़ां बेनज़ीर भुट्टो जी ॿी हुकूमत खे बरतरफ़ करण ते निगरान वज़ीर आज़म मुक़ररु कयो वियो हो। मुइन अहमद कुरैशी 18 जुलाई 1993 ते निगरान वज़ीर आज़म बणियो ऐं 19 अक्टूबर 1993 ताईं उहिदे ते फ़ाइज़ रहियो। मीर बलखशेर मज़ारी वाहिद निगरान वज़ीर आज़म आहे जंहिं रुॻो 39 ॾींहं निगरान वज़ीर आज़म तौरु फ़र्ज़ अंजाम ॾिना, छो त सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जे नतीजे में उन वक़्त जे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ जी हुकूमत बहाल थियण बाद निगरान हुकूमत कालदम थी वई हुई। अहिड़ी रीति ग़ुलाम मुस्तफ़ा जतोई पहिरियों निगरान वज़ीर आज़म हो। हू 6 अगस्त 1990 ते सदर ग़ुलाम इसाक़ ख़ान तरफ़ां बेनज़ीर भुट्टो जी हुकूमत जी बरतरफ़ी बाद 3 महीननि लाइ उहिदे ते फ़ाइज़ हो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk